लखनपुर म आंगनबाड़ी कार्यकर्ता मन के देरी के सेती गांव के महिला मन ला महतारी वंदन योजना के लाभ ले हो गे वंचित। जिला प्रशासन डाहर ले जांच करे के करत हावे मांग। लखनपुर इलाका के ग्रामीण महिला मन महतारी वंदन योजना के लाभ ले से वंचित हो गिन हे। बताय गे हे कि इहां के ग्राम पंचायत क्षेत्र में करीबन 15 महिला मन जब फॉर्म भरे रहिन, तो ओमन के ऑनलाइन पंजीयन नहीं हो पाए रहिस हे। यही पाए कि ओमन ला महतारी वंदन योजना के पहला किस्त की राशि नहीं मिल पाइस हे। इस संबंध में ग्राम पंचायत अमलभिट्टी के ग्रामीण मन के शिकायत हे कि जब ऑनलाइन फॉर्म भरे जात रहिस हे, तो ओमन मन ला आंगनबाड़ी केंद्र के सहायिका मन डहार ले पर्याप्त जानकारी नहीं दे गे रहिस हे। कि महतारी वंदना में हम लोग फॉर्म भरे थे, फॉर्म वो रद्द कर दी मोहर बनी कार्यकर्ता। हाँ, रद्द कर दी है, तो इसी कारण से तो हम लोग का फॉर्म ऑनलाइन नहीं की है। इनका लापरवाही है कार्यकर्ता का। जमा तो किए थे, फिर वो जमा नहीं की, बोली कि नहीं हुआ है, पर्री छोड़ दी थी। और पर्री छोड़ के फिर बाद में फिर पता चला तो आए तो बोली कि फिर खुलेगा तो हो जाएगा। ये मामला में जब परियोजना अधिकारी से संपर्क करे गिस, तो उनकर कहना है कि फिलहाल ये जानकारी उनकर क्षेत्र में नहीं है, एकर सेती पूरा जानकारी के बाद ही वो कुछ कार्रवाई कर पाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।